ओम नमो भगवती वासुदेवाय नमो। नमस्कार बंधुगण आपण मानकु आम यूट्यूब चैनल को स्वागत। बंधुगण आज भिडियो रे आमे आपण मानकु कहबा पई जाउछु आगामी 56 दिन आपणक पई किपरि साब्यस्त हेबो, केउ प्रकार रो ए आगामी 56 दिन को आपण माने साब्यस्त करिवे, ता सहित केउ सब जिनिस रे आपणक ए दिन रे फायदा हेबो, केउ सब जिनिस रे आपणक सावधानियता अवलंबन करबाकू पड़िबो, आपणकर लव लाइफ कैरियर किपरि रहिबो, बिजनेस आउ व्यापार किपरि रहिबो एवं स्वास्थ्य रो किछि महत्वपूर्ण इन्फॉर्मेशन मध्ये आमे आपण माननको भिडियो रे कहिबू। आउ भिडियो शेष रे आमे आपण माननको किछि उपाय विषय रे कहिबू जहा द्वारा आपण ए आगामी 56 दिन को आहुरी अधिक शुभ और मंगलदायक करि परिबे। भिडियो को आरंभ करबे पूर्व आमर आपनको रिक्वेस्ट कि जदि आपण हमर चैनल ले नुआ करि आछंती ते चैनल को सब्सक्राइब करंतु और सांगरे नोटिफिकेशन बेल को मध्य ऑन करंतु, जहा द्वारा समय समय रे सो नुआ नुआ भिडियो रो नोटिफिकेशन आपनको मिलिबो। तो आसंतु जानिबा किपरि रहिबो आपणक पई विशेष भाबरे आगामी 56 दिन। सबुठारु प्रथमे जानिबा कि कोन आपणक पई ए सब दिन रे सतरे पॉजिटिव रहिबा पई जाउची। जदि कहिबा ए दिन रे सामाजिक मान सम्मान प्रतिष्ठा प्राप्ति हेबार संभावना रहिची, सेथि पई निज प्रयास करी भल सफलता प्राप्त करिबारे आपण सफल मध्य नजर आसीबे। आपण गोटे भल मनीष अटंती आ सब कार्य को आपण समय सहित करिबा पई प्रयत्न मध्य अटंती, सेथि पई आपण को भल सफलता प्राप्त हेबार स्थिति मध्य बनुची। ता सहित ए दिन रे आपण को आपण किस्मत रो सहयोग मिलिबो, काम कार्य रे आपण बहुत शीघ्र आगो को मध्य बढ़िबे, एक्स्ट्रा इनकम मध्य आपणकर बढ़िबो, अचानक फायदा हेबार अनेक जोग बनुचे कारण ग्रहंकर एपरी राशि रे परिवर्तन हेउची, जेउ कारण पई जदि कहिबा किस्मत रो भरपूर साथ आपणकु मिलिबो। पैसार काम कार्य सखाळु सखाळु आपण निभि दियंतु। आपण आपणकर घर जीवन एवं ऑफिस ए दुईटी क्षेत्र रे चिंता और प्रेशर आपणकर रहिबो। नुआ लोकक सह मिला मिसिर जोग मध्य आपणक पई बनुची, ता सहित आर्थिक लाभर अनेक जोग मध्य बनुची। कौनसी महत्वपूर्ण कार्यर सार्थकता पाई प्रयत्नशील मध्य रहिबे, कठिन परिश्रम द्वारा रचनात्मक योजना को सफल मध्य करिवे। पुराणा अटकी थिबा धन मध्य ए दिन रे आपनको मिली पारे। परिवार सहित विशेष भाव में आपणक टाइम को स्पेंड करिवे, मानसिक सुख आ शांति मध्य आपनको प्राप्त हेबो। आपणकर धनर मध्य ए दिन रे विशेष भाव में व्यय हेबो। ईश्वरंकर आराधना आपणकर मन को शांति मध्य प्रदान करिवो। आपणकर उत्तम प्रदर्शन आपणक प्रतिद्वंदीक पई आश्चर्य कला भली रहिबो। आपणको आपणकर कार्यस्थल रे अपार सफलता मिलिबो, चाहे ताहा पदोन्नति हेउ किंबा मान सम्मान। व्यवसाय करुथुबा जातक माने किछि नुआ काम मध्य आरंभ करिवे। ता सहित जदि कहिबा ए दिन रे विशेष भाव में आपणकर सर्वश्रेष्ठ देबाकू चेष्टा करिवे, आ जार परिणाम आपणकू सकारात्मक होई मिलिबो। कोनोसी नुआ जगह को बुलिबाकू जिबार मौका मिलिबो, जे कारण पई आपणक ऊर्जा उत्साह दुईटी जाकरे वृद्धि हेबो। परिवार सहित कोनोसी धार्मिक स्थल को मध्य ए दिन रे आपण जाई पारंती, ता सहित समय आपणक सपक्ष रे जीवो तो प्रकृति आपणकू जोश आ खुशी रो माहौल रो उपहार प्रदान करिवो। ए उपलब्धि रो भरपूर उपयोग आपण करंतु। पारिवारिक सामंजस्य आउ तार देखभाल करिबारे आपणकर महत्वपूर्ण योगदान रहिबो। ए दिन रे आपणको कोनोसी शुभ समाचार मध्य मिलिबो, जहा द्वारा आपणक मन बहुत ही प्रसन्न रहिबो। आसंतु जानिबा ए सब दिन रे आपणक पई कोन नेगेटिव रहिबो। आपणकर मन रे नकारात्मक विचार रो आक्रमण हेबा कारणरो मन रे हताशा भाव आसीबो। अनैतिक आउ अप्रमाणिक कार्य विपत्ति रे विशेष भाव में आपण पड़ी पारंती, सेति पई संभव हेउची तो से सबुरु दूरी रुहंतु। कार्यभार रो अधिकता रहिबा कारणरो मानसिक अस्वस्थता मध्य अनुभव करिवे। संतानंकर चिंता मध्य आपणकु रहिबो, ता सहित आपणक आमदानी भल रहिबो, किंतु आमदानी सहित आपणकर खर्च रे मध्य विशेष भाव में वृद्धि हेबार संभावना बनुची। एमिति रे आपणक आमदानी आ खर्च ए दुईटी रे ताळ मेळ बसैकी रखिबार रहिची। या द्वारा आगो को आपण बढ़िबे। ता सहित आपण जदि व्यापार करूछंती तो आपणक व्यापार रे आपणकु लाभ मिलिबो। आपण महंगा वस्तु सब को मध्य किनी परिबे, ता सहित आपण आपणकर महंगा शौक उपरे रोक लगेबे, अन्यथा आपणक सामना रे आर्थिक संकट मध्य आसी पारे। एहा सहित जरूरी रहिछि कि कथा वार्ता करिबारे सामंजस्य बनेकी रखंतु,
କାରଣ କ୍ରୋଧରେ କରାଯାଇଥିବା କାମ କାହା ଦ୍ୱାରା ମତଭେଦ ମଧ୍ୟ ଉତ୍ପନ୍ନ କରିପାରେ। ଆଉ ଅନ୍ୟ ଦ୍ୱାରା ରଖାଯାଇଥିବା ଉପେକ୍ଷା ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କ ସ୍ୱୟଂ ପାଇଁ ମାନସିକ ଚିନ୍ତା ସୃଷ୍ଟି କରିବ। ତା ସହିତ ଏ ଦିନରେ ଯଦି ଆପଣଙ୍କ ଲଭ୍ ଲାଇଫ୍ ବିଷୟରେ କହିବା ତ ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ ହି ଧୈର୍ଯ୍ୟର ସହିତ କାମ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ଭାବି ଚିନ୍ତିକି ଆପଣ ଆଗକୁ ଆପଣଙ୍କର ପ୍ରତିଟି ପାଦ ବଢ଼ାନ୍ତୁ, ତେବେ ଯାଇ ଆପଣ ଗୋଟେ ସୁଖ ଆଉ ଦାମ୍ପତ୍ୟ ଜୀବନର ଆନନ୍ଦ ନେବାରେ ସକ୍ଷମ ହେବେ। ଏହା ସହିତ ଜୀବନ ସାଥୀଙ୍କ ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କୁ ଲାଭ ମିଳିବ। ଲଭ୍ ଲାଇଫ୍ ମାମଲାରେ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ଭରପୁର ସାଥ ପ୍ରାପ୍ତ ହେବ। ମାନସିକ ପ୍ରେସର ପରେ ବି ଖୁସି ରହିବାର ବିଶେଷ ଭାବରେ ଆପଣ ଚେଷ୍ଟା ମଧ୍ୟ କରିବେ। ତା ସହିତ ଜୀବନ ସାଥୀଙ୍କ ସହ ସମ୍ବନ୍ଧରେ ମଧୁରତା ଆସିବ, ଯାହାଦ୍ୱାରା ବହୁତ ହି ଖୁସି ଭରା ମାହୋଲ ରହିବ। ଲଭ୍ ମ୍ୟାରେଜରେ ଇଚ୍ଛୁକ ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷଙ୍କ ପାଇଁ ସମୟ ବହୁତ ଭଲ ରହିବ। ବିବାହ ପାଇଁ ନିର୍ଣ୍ଣୟ ମଧ୍ୟ ଆପଣ ନେଇପାରିବେ। ଯଦି ବ୍ୟବସାୟ ଆଉ କ୍ୟାରିୟର ବିଷୟରେ ଆମେ ଆଲୋଚନା କରିବା ତ ଏ ଦିନ ବିଶେଷ ଭାବରେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବହୁତ ହି ଭଲ ରହିବ। କାରବାର ଆପଣଙ୍କର ଭଲରେ ଚାଲିବ ଆଉ ଧନ ଲାଭର ସ୍ଥିତି ମଧ୍ୟ ବନିବ। କିନ୍ତୁ କାର୍ଯ୍ୟଭାରର ଯେହେତୁ ଅଧିକତା ରହିବ ତ ଦିନ ଦୌଡ଼ା ଦୌଡ଼ିରେ କଟିବ। ଯଦି ଆପଣ ଲଟେରୀ କରିଛନ୍ତି ଆଉ କୌଣସି ପ୍ରକାରର ନିବେଶର ଯୋଜନା କରୁଛନ୍ତି ତ ସେସବୁରେ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ସଫଳତା ମିଳିବ। ଆଉ ସମୟ ଅନୁସାରେ ଆପଣଙ୍କୁ ନିବେଶ ମଧ୍ୟ କରିବା ପାଇଁ ପଡ଼ିପାରେ, ଯାହା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଅବଶ୍ୟ ହିଁ ଲାଭଦାୟକ ସିଦ୍ଧ ହେବ। ତା ସହିତ ଯଦି କହିବା ନୂଆ ଲୋକଙ୍କ ସହ ଆପଣଙ୍କ ସମ୍ପର୍କ ବନିବ। ମନୋରଞ୍ଜନର କେତେ ସାରା ଅବସର ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ମିଳିଯିବ, ଯାହାଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଖୁସି ବଢ଼ିବ। ପରିବାର ସହିତ ବହୁତ ଭଲ ସମୟ ମଧ୍ୟ ଆପଣ ବ୍ୟତୀତ କରିବେ ଆଉ ତାର ପୂର୍ଣ୍ଣ ସହଯୋଗ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ମିଳିବ। ବିଜ୍ଞାନ ଆଉ ଟେକ୍ନୋଲୋଜି କ୍ଷେତ୍ରରେ ଜଡ଼ିତ ଜାତକଙ୍କ ପାଇଁ ଅଧିକ ପ୍ରୟାସ କରିବାକୁ ପଡ଼ିବ ଆଉ ସଫଳତା ପାଇଁ ବହୁତ ପରିଶ୍ରମ ମଧ୍ୟ କରିବାର ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ଷ୍ଟୁଡେଣ୍ଟସ୍ ମାନଙ୍କ ପାଇଁ ବି ସମୟ ବହୁତ ହି ଭଲ ରହିବ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଏ ଦିନରେ ଆପଣଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ କିପରି ରହିବ। ଯଦି କହିବା ଏ ଦିନରେ କୌଣସି ପ୍ରକାରର ଭାଇରାଲ ସମସ୍ୟା ଉତ୍ପନ୍ନ ହେବାର ସମ୍ଭାବନା ମଧ୍ୟ ବନୁଛି। ସେଥିପାଇଁ ନିଜର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ପ୍ରତି ଆପଣଙ୍କୁ ବିଶେଷ ରୂପରେ ଖ୍ୟାଲ ରଖିବାର ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ଏ ଦିନରେ ଆପଣ ଆପଣଙ୍କର ଖାଦ୍ୟପେୟରେ ଧ୍ୟାନ ରଖନ୍ତୁ। ନିଜର ଦିନଚର୍ଯ୍ୟାକୁ ସୁଚାରୁ ରୂପରେ ଆପଣ ଠିକ୍ ବନେଇକି ରଖନ୍ତୁ। ଏହା ସହିତ ନିଜ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟକୁ ଆହୁରି ଅଧିକ ଭଲ ରଖିବା ପାଇଁ ଆପଣ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଯୋଗ କରନ୍ତୁ ଏବଂ ବ୍ୟାୟାମ କରନ୍ତୁ, ସୁସ୍ଥ ରହିବେ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଏ ଦିନରେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ କ'ଣ ବିଶେଷ ଉପାୟ ରହିଛି। ଏ ଦିନରେ ଆପଣ ବିଶେଷ ଭାବରେ ସ୍ନାନ ଆଦି କରିସାରିବା ପରେ କଳା ଘୋଡ଼ାର ନାଲ କିମ୍ବା ଗାଈକୁ ଏ ଦିନରେ ବିଶେଷ ଭାବରେ ଖାଇବାକୁ ଦିଅନ୍ତୁ। ତା ସହିତ ସୂର୍ଯ୍ୟଦେବଙ୍କୁ ମଧ୍ୟ ତମ୍ବାର ଢାଳରେ ଜଳାର୍ଘ୍ୟ ଅର୍ପଣ କରନ୍ତୁ। ଏପରି କରିବା ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଯାହା ବି ଦୁଃଖ କଷ୍ଟ ଥିଲା ଦୂର ହେବ। ଭଗବାନ ଶନିଦେବଙ୍କ ଆଶୀର୍ବାଦରୁ ଆପଣଙ୍କୁ ଶୁଭଫଳ ମଧ୍ୟ ପ୍ରାପ୍ତ ହେବ। ଆପଣଙ୍କ ଜୀବନର ସବୁ ଦୁଃଖ କଷ୍ଟ ଦୂରେଇଯିବ। ଭିଡ଼ିଓଟି କେମିତି ଲାଗିଲା କମେଣ୍ଟ କରିକି ଜଣାନ୍ତୁ। ଚ୍ୟାନେଲରେ ନୂଆ ଆସିଲେ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ। ଧନ୍ୟବାଦ।